के चटनी लेके सतुआ अचार पीछे होई बुका ए भौजी ए भौजी ए भौजी अरे बिहर के फरज निभई बुका अब भर मुठा धर के मुट्ठी महीना दोरस बिहार बहे दिन भर गरम लागी सांझ के मिजाज जाई रही पसेनाई रही गरमाई रही जाड़ लागी कौन का लइका होता रे बुझाता कि तोहनिया के सुहाग रात के दिन भातार मुंह गइल बन जाड़ लागी कब भोर हरिया में एक के पलंग पर अच्छा एक के बिछावना पर और ए बार पलंग हो गइल पहले कहाँ हर घर में पलंग रहता ढेर आदमी की यहाँ चौकी ना तो खटिया आज ढेर गरीब परिवार में उड़ी चही बिछा के अपन काम को माने सुत जाई हाँ तो वो हमें मर्द मेहरारू जान जे कि सांझ के तनी रूम में आजो रूम में तनी रूम में आजो भाई पत्थर की गली मर्द के मुंह सांझ के बुझाई नु कि मर्द मेहरारू में परिचय नहीं है मर्द के मुंह पूर्व में है त मेहरारू के मुंह पश्चिम में है बुझाई की चिन्ह पर चिन्ह आ एक के बिछौना पर सुत रही लो कब तक 12 बजे रात तक आ 12 बजे के रात के बाद जब घड़ी के सुई बढ़ी नु तो जाड़ लागे लगे ठंडा आ तब घुसकी शुरू हुई 12:30 भइल 1 बजल 1:30 बजल 2 बजल 2:30 बजल 3 बजत मर्द मेहरारू के मुंह में मुंह सट जाई मर्द मेहरारू सट जाई हैं जब मर्द मेहरारू सट जाई हैं आ चादर ओढ़ ली हैं तब बुझाइबे ना करी के में 2 आदमी बाकी एक के आदमी ऊपर से देखब नु ऊपर से देखब चादर ओढ़ला के बाद तब बुझाई कि ना एक ही आदमी सुतल बा अच्छा जोगिंदर पासवान बहुत रुपया के पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन बा चादरवा के ऊपर से देखब तब बुझे कि एक आदमी सुतल बा आ चादरवा घींचब तब बुल से 2 आदमी निकल ई चैत के प्रभाव हइले कवन के देखी जवान से बेसी एकोनी के आनंद हो हां अब हई के बात ना आज ए तुरंत आंगनबाड़ी में हक के भागल बारन स हई देखी इनकर लेडीज का हई जौन लइका खिलाड़ी बा हई आगे बैठल बा चिन गई नहीं करा के ई सांझे गांव नहीं शुरू ना भई रहे तले हमनी के गाड़ी में नहीं जा नचनिया रही तई आ घूर आवता घूर हमनी काय आवता रे हम गए रही इलेक्ट्रिक क के ओने से फ्रेश होके हाथ मलत रहनी हम माटी से तई कहता कि माटी से हाथ मल रहे हैं कहनी कि हां अच्छा आ कौन पानी गिरावता तो हम कहनी कि नचनी है हां यही में बड़ी कहनी कि हां तई कर उम्र देख कहनी कि तार मौसिए नु लगी सुनी तई कहता कि हनु हमार मेहरारू लगी है बुझी कि एक उम्र का बा एक उम्र का बा ए लइका के अभी का जाने एक टावर खड़ा होत होई कि ना होई आ तो वही कहते कि ना हमार मेहरारू लगी है हां हमनी कि ना ठीक बा बबुआ जो आय करतबे ई जानता नी हई लइका है बबुआ है कुर्सी पे खड़ा होता है हो ना ई लइका ई इंजीनियर ना बनी ना ई तनी मनी पढ़ ले वो त ई वैज्ञानिक बनी जैसे पूछी कैसे हमें कर दिमाग देख लेनी है ई जब नचनिया दोनों गोल गोल घूमत तरी सनु अल्लाह हंगबा उठत नु त ई बुझे दे कि मुड़ी अपन जमीन में ढुका दी देखो यानी देखो त लइका जा बबुआ जा माई बाबू के नाम रोशन कर देबो हां आई देखियो ऐसने लइका अगर गलती से ए उम्र में माई बाबू फिर सुत गइले सब तो रात भर ना सुती है सब ना वो सुते के बहाना करेले सब आंख मुदले बानी लेकिन हल्का पलक झपका के देखत रहे से कि का हो रहा जानी याद नहीं का करे सब ज्ञान अर्जित करेले सब ज्ञान हां कि हमको कैसे कैसे करना हां जानी तो कहे के भाव कैसे ये
मर्द मेहरारू सुतल वालो आओ आहा आओ रूम में रूम में रूम में जो है रूम में रूम में बांस के पाया हो सूता सूता नीचे अरे उठो उठा लोग ए भैया उठा लो और हो गई सुबेर भाई अरे उठा लो हो गए मुते के बेरा भाई अरे मोर मैदान करो लो कि का सुतले रह बोल अरे नोच के भीग दो देखो 4 बजे वाला बा 4 बज गई अभी तक ले सुतले ए ए उई अरे सुन तरू ए ए ए उठा बे आगे से खोदे परी का उठा बे जागो ए ए उठा बे पसार के जागो। सुतले रहबे डॉक्टर साहब आगिल बड़े जागो डॉक्टर साहब आगिल बन जागो उठा उठा अरे चैत का महीना पगली हाथना लेट ना सुतल जाला हां उठा उठा जम हाई मत बीटू अरे अभी पागल देखो हो। सब रहल। हाथना देर सुतबू सुतबो चैत के महीना खेत में कटनी करे चले के हां देर करबू पागल हो पागल हो मैं अन खेते में झड़ जाई हरी जाई देर कइला के काम नहीं खे ना चलो दोनों बेकत हमनी के मिल के आ खेत में कटनी करे के चलो देर करबू त काम गब हरी अरे हरी अरे जाता, उठतिया झलकतिया, झलकतिया। कतिया चल खेत में कटनी करे चल अरे पागल हो मैं अन खेते में झड़ जाई हाँ। देरी मत करो चलो चलो अरे ई तो मानी ना उठतिया उठतिया चल खेतवा में कटनी करे चल हैं? ना जाए ना जेबी ना कटिए ना करबे ना कटिए ना करबे ना का खइबे बोल कटिए ना करबे मैं खेत में झड़ जाओ और तू घर में बैठा रह हाय साल भर के भोजन के व्यवस्था हाँ। हमनी के खेतवे में बा गेहूं पाक के खन खन करता चल के कटनी काट के अन घरे चली आई साल भर खातिर निश्चिंत हो जाई बिया देरी कइला के काम नहीं खे दोनों बेकत हमनी के तोरा से मेहनत ना कराई ना हम जानता नहीं कि अभी तोरा तो हंसुओ धरे के लूर नहीं कई खे के अभी तार कोई दिन भी हवे कोइला हमरा होता हाँ। अभी तो बियाह क के ले आइल बनी हाँ। अभी तो निमन से तारा सेज के काम नहीं खे करे आवो अभी तारा लूर का हो लेकिन चलो चलो। देर कइला के काम नहीं खे तू खाली अरे जाई ना ये दादा जीत चल ना जीबी काहे ना जीबे बोल हे भसुर और गोतनी खैयन बैठ के आराम करे हम जाए कटिया करे अरे इदाज करत भसुर आ गोतीनी के तो पट्टीदारी जो होता रे पट्टीदारी जो होता रे छोट भाई के होते बड़े भाई कम करी है भौजाई काम करी ना हम तू दोनों बेको चलल जाओ भोला यादव जी पुरस्कार दिल बनी हार्दिक हार्दिक अभिनंदन बा दोनों बेकत के रीज बन रही हाँ बड़ भाई काम कर जी है छोट भाई के रहते छोड़ दे हम ही तू दोनों बेकत चलल जाओ चल देर कइला के काम नहीं अरे अरे महाराज ना मानी ना मानी ना जाइबे ना मानी ना जीबे ना जीबे अरे भैया के भी तबीयत ठीक नहीं खे रह बड़ भाई हवे कहल नहीं की चाहत बड़ भाई हवे देख ते ना मनबे मजबूरी बा बड़ भाई से मेहनत नहीं की करावल चाहत ना हाले के बौसीर के ऑपरेशन करे अभी तो 15-20 दिन नहीं के हो बौसीर के ऑपरेशन करौले हई जौन बिया भौजी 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 जौन बिया हां वो तो बौसीर के ऑपरेशन करौले बड़े बड़ी समस्या वाले छोड़ दे चल हम तू कटनी करल जा देर मत कर चलो हमनी के दोनों बेकत अरे तोरा बहिनी के पैंट पहना मन से गरम ना चलबे कटनी करे ना चलबे ना चलबे घर में रहबे पट्टीदारी जो होबे
खूबे भर रह रह तहरा मारे नहीं खे रह जा रह जा अरे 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 रह दे मेहरारू के मुआ दिया से त हमर भौजी सरब मेहरारू के मुआ देबे करे मौगिए के मुआ देबे करे मार देबे कपार ऊपर फट जाई वैसा न मारे के बाकी जियत रहो मार के मुआइए देबे त काम का बड़ा जी बबुआ हां मुआवे के नहीं खाए मुआवे के नहीं अल्लाह हौ लबदा उठ अरे ना हो अरे रह ना सही है दादा मोटकाले ना सही हाइदा हाइदा एकरा से मारे के लेकिन के करा के मौगी के मारे के मुआ देबो मौगी के मारे के मुआ देबो ना इधर काम करी काम करी रह बबुआ का बिरहा के ठट लगा दिए हां बिरहा आओ तन तो बिरहा के ठट लगा दे हाय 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 मेन से वो हां ये ना चलबे हां करे ना जइबे मेहरारू के मार देनी है भैया लेकिन देखो भैया बड़ भाई हव ए भौजी उठा तार हाथ जोड़तानी उठा भौजी हाथ जोड़तानी दोनों बेकत ना चलबो हां ता कम से कम भौजियों के भेज दे उठा ए उठा ए भाई के उठा। में ए ए भाई के में उठा ये भातरा कटनो सुतबू ए सुतबू हमार मेहरारू जाई कटनी करे हां आ तू चिहार के सुतबू चोदनो खाली सुताबू अरे आई पसारी के हमार मेहरारू जाई कटनी करे हां आ तू ए जे आई हम आई आय हमार मेहरारू कटनी करी लेकिन एगो काम कर भौजी हौ आओ भौजी रे ज्यादा नहीं करे ए भौजी देख हाय सुन ना देख भौजी रे ए भौजी देख मेहरारू हमार तनी जीती मिलल बिया जीती मिलल बिया अब ही तू तो पुरान भइलू तोरा तो भर मुठा धरहू के आदत हो गइल बा तोरा तो कटनी करे के लूर हो गइल बा हमार मेहरारू अभी नया बिया एकरा लूर सहूर नहीं खे जाई केनहू गिर पर जाई खुटिए गड़ जाई हमरा समस्या हो जाई तू अनुभवी बाड़ू तू ही चलो ज्यादा मेहनत ना कराई खाली डनेरवा पर निहुरा रही काम हम ही क दे ऐसे डॉक्टर साहब आ गइल बानी त तनी एगो माला दो बबुआ पहले हम डॉक्टर साहब के सम्मानित कर ली हाय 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 हमनी के बीच में डॉक्टर साहब उपस्थित भइल बानी आई हमनी के सौभाग्य बा हमनी कभी आरो सबे अतना प्रेम दुलार देवे खातिर हतना हमनी के स्नेह प्रेम देवे खातिर सबे हतना देर रुक जाता नी ये हमनी खातिर सौभाग्य के बात बेस उठा दो भैया हां ये हमनी खातिर सौभाग्य के बात बा भैया तन्नाल के बेस उठा दो जय हो तनी डॉक्टर साहब के नाम पे एगो ताली हो जाए हार्दिक हार्दिक अभिनंदन करते नहीं जा डॉक्टर साहब बहुत बहुत रुपया का पुरस्कार दे करके सम्मानित कई हार्दिक हार्दिक अभिनंदन बा बबुआ हो गोरख हां हां ये माने है ये बात है ये माने है एगो बियाह हो गई ले हो गइल बिहान बियाह सबके दे दे डॉक्टर साहब डॉक्टरो साहब कम चुपा है ना होलल हां हां बताई होई बात आई तो डॉक्टर साहब लयदार हवे हां ये तो हमार डॉक्टर साहब लयदार हैं और सब कलाकार के सम्मानित करतनी हां काहू बबुआ डॉक्टर साहब तमाम लोग के माला पहना रहल बनी ताली बजा के सम्मान करी ऐसे का बोलो हार्दिक हार्दिक अभिनंदन बा बाबा जमाबो शहीद के काम में बड़ी महारानी यही से बात हम कहतनी रानी शहीद के काम में बड़ी महारानी यही से बात हम कहतनी रानी संगे कटिया चल के करई
भौजाई हो हां ए तनी रह जा तनी बैठ जा बबुआ बबुआ तनी बैठ हाँ। बैठ गए मजा ली हाय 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 हाँ भैया भैया हो गई तनी बैठ जाई हाँ संगे कटिया चल के करई बुका देखा ए भौजी मेहरारू हमर साथ नहीं के दे मेहरारू हमर साथ नहीं के दे लेकिन तू भौजाई हो ए भौजी तार से कहतनी तारा से भौजाई हो तार से कहतनी ज्यादा ना एक दो दिन ए भौजी ए भौजी ए भौजी अरे बाबूजी रे अरे मेहर के फर्ज निभईबू का अब भर मुठा धके मुठी रहीबू निभईबू का अब भर मुठा धके मुठी ताहर साथ मिली जदी कुल कामई दहिया कदी ताहर साथ मिली जदी कुल कामई दहिया कदी ताहर साथ मिली जदी कुल कामई दहिया कदी आले के सतुआ अचार पीछे आई बुका ए भौजी सतुआ बाबूजी रे अचार आम के टिकोड़ा के चटनी ले के सतुआ अचार पीछे आई बुका ए भौजी ए भौजी ए भौजी अरे बिहर के फरज निभई बुका आ भर मुठा धके मुठी भैया
आहो ननदो ए भैया आहो ननदो रे भैया आहो ननदो रे आहो ननदो रे भैया से काम न ज्यादा ले हम जवन कहबू तवन दे हम से काम न ज्यादा ले हम जवन कहबू तवन दे हम से काम न ज्यादा ले हम जवन कहबू तवन दे भौजी ए भौजी ए भौजी ए भौजी रे हर के फरज निभैबू का निभैबू का आ भर मुठा धक मुठी होइबू का एक गो दिल मंगवैया हई जान लो का कहले हई का कहले हई का कहले एक गो दिल मंगवैया हजार पीछे पड़ल हमरा यूपी बिहार बा पीछे पड़ल हमरा यूपी बिहार का अब बाद में जनतनी का कहला जब एगो पर संतुष्ट ना भइल तई का कहला कि तू एगो बिल मंगवैया हजार शंकर जोरे बोझा बंधवई बुका ए भौजी ए भौजी ए भौजी राम शंकर जोरे बोझा बंधवई बुका ए भौजी हर के फरज निभई बुका आ भर मुठा धर अरे में हर के फरज निभैबू का आ भर मुठा धके मुठी आईबू
तू खिसिया गइलू व्यास जी समय के देखते हुए जी समापन बा तू खिसिया गइलू हम का मुठिया कहते रे पगली आई बेकार जान तड़ू हां का मुठिया कहते बेकार जान तड़ू तारे कलाण मुठिया कहता है आई अगर तू ना कर हम का मुठिया कहते हैं का हंसुआ के बेट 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 हंसुआ के बेट हंसुआ के बेट ना मुठियबे तो पुअरा के गतान ना बनी आ गतान ना बनी तो बोझा ना बनाई ओकर इहे आदत है बा इहे आदत बा मने एकरा इहे व्यवहार बा एकर मन में इहे बा ना जा जा हम तारा गरम होतिया गरम होतिया गरम होतिया गरम होतिया आई गौरव ले गरम होतिया डेंगे डेंगे अब शहीद खबर लेके चली कहेगा भाव एगो भाई